इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे प्रोग्राम दिक्खने आह्ले श्रोतागणें गी संवेदना शर्मा दा हिरख भरोचा नमस्कार। नमस्कार। रौंसले जंगल ते बन्न-सबन्ने बेल बूह्टे, डुग्गर देसा दी धरती पर इक सुन्ने दी ऐ कान। सच्च पुच्छो ते सैल्ले रुक्ख डुग्गर धरती दी ऐ जान। ते अज्ज अस उस डोगरे रुक्खा दी गल्ल करन जा दे आं, जिसदे आशीर्वाद कन्नै साढ़े डुग्गर देसा दा नांऽ सारे ज्हान च उच्चा होआ। ते उस डोगरे रुक्खा दा नांऽ ऐ जीओ पौधा। हिंदी च इसी पुत्रनजीवक आखदे, संस्कृत च इसी पुत्रनजीवा, अंग्रेजी दा जेह्ड़ा इसदा नांऽ ऐ, ओह् ऐ चाइल्ड लाइफ ट्री। ते वैज्ञानिक जेह्ड़ा इसी नांऽ दित्ता, ओह् ऐ पुत्रनजीवा रॉक्सबर्गाई। ते डोगरी च, जि'यां कि में तुसें सनाया, इसदा नांऽ ऐ जीओ पौधा। वैदिक काल कोला गै रुक्खें दी पूजा डुग्गर च होंदी आई ऐ। ते जीओ पौधा दा बूह्टा जेह्ड़ा ऐ, ओह् इक दिव्य बूह्टा जेह्ड़ा ऐ, ओह् मन्नेआ जंदा ऐ। इसदे कन्नै जेह्ड़ी इक दिलचस्प गल्ल एह् जुड़ी दी ऐ कि अखनूर च जेह्ड़ा जीओ पौधा घाट ऐ, उसदा जेह्ड़ा नांऽ ऐ, ओह् इस्सै बूह्टे थमां दित्ता गेदा ऐ। इतिहास दी गल्ल करचै अगर, ते 198 साल पैह्ले शेरे पंजाब महाराजा रणजीत सिंह ने दरेआ चन्हाब दे कंढे पैह्ला डोगरा महाराजा गुलाब सिंह दा राज तिलक इस्सै बूह्टे थल्ले 17 जून 1822 गी कीता हा। रणजीत सिंह ने एह् जेह्ड़ा तिलक हा, एह् उप्परा दे बजाए ख'ल्ला ही लाया हा। ते उस बेल्ले कुसा ने महाराजा होरें गी पुच्छेआ, "महाराज, तुसें एह् जेह्ड़ा तिलक ऐ, एह् उप्परा दे बजाए ख'ल्ला ही की लाया?" ते महाराजा रणजीत सिंह होर बोले कि में विधि कन्नै मिट्टी च एह् बीऽ लाया ऐ। इसदियां जेह्ड़ियां जड़ां न, सारी दुनिया च मजबूत रौह्ङन। ते इ'यां गै होआ। महाराजा गुलाब सिंह दे फौजा दे जेह्ड़े जरनैल जोरावर सिंह कलूरिया जी हे, उ'नेंगी पूर्व नपोलियन बी आखेआ जंदा ऐ। ते 1834 च उ'नें लद्दाख ते जित्तेआ गै, इसदे कन्नै गै उ'नें तिब्बत बालिस्तान तक बी डुग्गर देसा दियां हद्दां जेह्ड़ी ही, ओह् बधाई ओड़ी। और इसदे कन्नै साढ़े डुग्गर देसा दा जेह्ड़ा नांऽ हा, ओह् उच्चा होआ। जीओ पौधा दा जेह्ड़ा बूह्टा ऐ, एह् बड़ा गै गुणकारी बूह्टा ऐ ते इसदे कन्नै मतियां सारियां दवाइयां बी बनदियां न। ते इस बूह्टे दे पत्तरें गी कुट्टियै ते उसदी पेस्ट बनाइयै गोड्डें उप्पर लाया जा ते गोड्डे पीड़ जेह्ड़ी ऐ, ओह् ठीक होई जंदी ऐ। ते इ'यै पेस्ट अगर कुसै गी अलर्जी होई दी होऐ ते उसदे उप्पर बी लाई जा ते उसदी अलर्जी जेह्ड़ी ऐ, ओह् ठीक होई जंदी ऐ। पराने जमाने च केह् करदे हे कि जेह्ड़ा एह्दा फल हा, जनानियां ओह् इसदे फल गी धागे च परोइयै बच्चे दे गल जां हत्था च पाई ओड़दी ही, इक समझी लैओ ब्रैसलेट टाइप जां हार टाइप। आखदे हे कि इसदे कन्नै बच्चें उप्पर बुरी नजर दा छाया हटी जंदा ऐ। इस बूह्टे दे जेह्ड़े फल न, ओह् गर्भपात रोकने आस्तै बी विज्ञान दी दुनिया च मन्ने जंदे न। कन्नै गै इसदे जेह्ड़े बीऽ ते कन्नै जेह्ड़े बूह्टे दे जेह्ड़े सिक्कड़ न, जिसी छाल आखदे, इसी कुट्टियै जि'नेंगी सप्प जां बिच्छू दा डंगे दा होऐ, उस जगह लाओ ते एह् झट्ट गै जैह्र चूसी लैंदे न। दिक्खेआ जा, जेह्ड़ा साढ़ा एह् डोगरा रुक्ख ऐ जीओ पौधा, इसदा नांऽ असें अंग्रेजें शा 4 साल पैह्लें गै नांऽ इसदा जीओ पौधा दित्ता हा। साढ़े नांऽ देने दे बाद गै अंग्रेजें इसदा नांऽ 1826 च, जिसी अस आखने आं, जेह्ड़ा एह्दा प्रमाण लभदा ऐ विज्ञान च, ओह् पुत्रनजीवा रॉक्सबर्गाई उ'नें गै दित्ता। ओह् दित्ता 1826 च, लेकिन असें एह् जेह्ड़ा नांऽ ऐ, एह् उं'दे नांऽ शा पैह्लें गै, 4 साल पैह्लें दित्ता गेदा। मेरा सभनें गी नमस्कार। इंटरनेट।